मुखिया जी ये 300 दिन हमरा के कौन हिसाब से कर लगा कि हम डाइन बनी। तू शांत रह। कारे मौगी सा तोनी कौना आधार पे करके डाइन को हतरा सा? देखी मुखिया जी हमनी तीनों दियादिन के बीच में इहे एगो लइका बा। पूछी बुढ़िया से एकरा के अकेले में ले जाके लड्डू काहे खियावत रहलक ह? ए त लड्डू ने खियावला ख कलपत त ऐसे बारू कि तोरा लइका के लड्डू ना लारे खिया देले होके। ए त लड्डू काहे खियाई? जब से इनी पुत्री हमरा लइका के लड्डू खियाले बा हमर लइका के पढ़े में मन नहीं के लगई। दिन भर एबीसीडी पढ़ाईता आ एक से बजा के रुक जाईता। मारा एकरी बहिन करा के ये कोनो मैटर ह? मुखिया जी कहना दिए गारू लड्डू खिया देतई सरवा जेड ले पहुंच जा। अब हमरो बात सुन ली मुखिया जी, अगर बिहान सवेरे ले हमार लइका एक से आगे न बढ़ल त ये सौतिनियों के अपना लइका से हगवा के चटवाए। चुप करी बहन के चुप। हमें तो ये ना समझ में तोर लइका है कि ओकर लइका है कि ओकर लइका है। आपस में डिसाइड कर के का लइका है। ई हमनी के तीनों गोरा के लइका है। कैसे? हमर मर्द एकरा के प्यार करलई आ एकर मर्द हमरा के प्यार करलई, फिर एकर मर्द हमरा के प्यार करलई आ हमर मर्द एकरा के प्यार करलई। त तीनों गोरा के मर्द के ई फेटवन लइका है दिलीप कुमार। आए तोर भी हमरा समझ में नहीं आवत कि लइका कौन बा? कारे छना दिलीप कुमार? आए तोरा समझ में आता तोर बाप कौन हवा? ना तीनों आदमी के पापा कहले। सुनी ना मुखिया जी यहाँ बात खोजे आल बानी कि हमर मगु के एकनी से डाइन कहले बा, ई बात के फैसला करे आल बानी। नहीं 300 साबित करो कि हम डाइन बानी आ कहीं ना साबित कर पाइलक त हमरा गोर पे गिरो हमर थूक चाटू। कथी तोरा से माफी मांगी हये भैंसी के गाड़ लेखन मुंह पर थू अपन मुंह देखले बारे डाइनी। सुन ना मुंह दिया कहले है त बर्दाश्त कर गनियो, लेकिन डाइन कहले त मारला त मुंह फाड़ देबो। हे मालिक के माया निकल जा भूत के साया, निकल जा भूत के साया। ई मत सोची है कि हमनी यहाँ लाड पे पादने आया। सुनी ना बाबा और कितना जंगले जंगले गुला सरवाए, सही सही बोली ना केने जाए के बा। हमरा लेखा जानकार हो जा बनेला तोरा गुला सारे का अगर जरूरत पड़ी त गु मास्टर नासा फाट गेलो के त बताओ दिसा न त मासा फुटी तोरा आरे से सीसा चल पूर्व हमने पश्चिम जाके पश्चिम पश्चिम का है यो कहां सुन ले बारे का उल्टा चोर भुखान लाना चाहते ना नहीं सुन ले। सुन में कहां से पहली बार कहता नहीं हम। एक बार ना 1000 बार को हम तू डाइन बारे बारे बोल रे। ए त डाइन बारे तू कहना करे कहले रे छिनारी सा अगर आपस में तोरी घर के टोल करबे तुम ये कहला बारी गाली वाला बानी एकरा जागे एको शब्द देखे हुई बोललक लगा तू समझ के लुगा खोल के इज्जत लूटे। चुसला बहु डाइन बा कि ना बा एकर फैसला बाबा कल्याण मसन चल लवंग दे लवंग दे लवंग दे रे। फूक धीरे फूक बाहर चुके बेटी फूक लवंग सटी डाइन होबे लवंग सटी डाइन होबे ना सटी ना होबे ना सटी ना होबे पीछे क्यों ना देखी पीछे क्यों ना तो साबित ना होई सट गेल लवंग ई डाइन बा बादल गलत से गवाही देता कि डाइन बा हमार लड़वा गवाही देता मैं घेरले बा त ढकी ना। हम तो कहते रही डाइन बा डाइन भाई ए चुप तनी एको शब्द मत बोल
है चुसना बहू, ई साबित हो गल कि तू डाइन बारे। और गांव में रहे के बाद तो कोनो लड़का के तू लड्डू ना खिएबे तो ना खिएबे। है तो नहीं जो राम बाबा कल्याण कैसे हमरा गांव में आवल गइल है? रउआ ई गांव में भूत के साया बा और ऊ भूत के साया के हम हटावे आयल बानी। तो हटा ना दी। इतना आसान नहीं खे जितना आसानी से अपन गांव धोइले। बेटी कुमार आँख खोले नहीं है, तुरा कुछ ना होई। रउआ हमले खाए पिए रहे के व्यवस्था कर दी, ओकरा पूरा गांव में कल्याण होई। पूरा गांव से साया हटा लेब हम। बाबा सब व्यवस्था हो जाई, जोरे बाबा ला व्यवस्था कर। मुखिया जी, हम बेटी कुमार के सांप काट ले लेबा, तनी रउआ अपने गाड़ी से हॉस्पिटल भेज दो जा, बड़ा एहसान होई रउआ। ए गाड़ी निकाल, बाप रे बाप, निकाल। सब अनपढ़ गवार दूसरे प्राणी सब डॉक्टर ठिकानी थूकना पर तू का ठिकानियन। ए घायले चले के चाचा एकनी के फेर में मत पड़ा, अपने बेटी कुमार के हॉस्पिटल ले चला। बाबा पे सकना सांप घूम के आई 20 घिस के तल के ले जाई। खोज रे ले जा। बाबा पर हम पूरा भरोसा बा, तो लड़का ठीक हो जाई। करना जात बाहर ना मुंह आदि तोरे का मुंह आदि दक्षिण जो दक्षिण मच्छर बोल कहाँ के बारे तू लवंडा चेला केला निकाल।